भांगार वो रुपें वळखोंक चोड सोंपें भावानो चोतराय दोरात सोप धाडल्यात गुंतून फूट आसा आतून तोर मोज्या तोंडार मारात शेताक जायत पोल कोण ताका दीत मोल ना जाल्यार नियाळ कोरात बोलदून वायट स्वभाव पयस करून दुबाव जीण तुमची सुखान बोरात इश्टांनी मोगाक लागोन दुस्मान जावंक जायना थोडी चेडवां रुपाक बोलतात पूण ओगूण पळयना रोयलेल्या झाडाक कातरी तर मुळाक परत आनीक धीर येना नियाळून पळे तुय बरे चेडे फुटलेले भशेन जेना एक हातांत केदीच कोय ताळयो पेटोवंक जायना लात आवाज कोत्ता कोय त्या लातांत तर कांय ना फाटये नाका चेडवांक बोलतात त्या दुडवांक चिंतनाचो अदमास मेवना रेस्पेताची चेडवां वेंगून त्या दुडवांक कोणाच्याय मोगान लोना इस्तर गुळलेली नोदरे काडलेली म्हणटेली गाय म्हूण कोसली दोग जाण इश्टावो भाव कशे बोवो कोंकणा इश्टा गोत ओसली चेडवां जायत गुल जायनासलेत कबूल चेडवांची आवड नासली इश्टांचे असले मात जल्मोंक नासले वागणूक मात वेगळीच आसली दोगूय चेडवां मोगा पासत पयस रावले ताच्या मोगान पडोंक चेडवांनी आवडे घेवले काडटालीं कोती फारोंक चिती पूण आवडे ताचे बावले रावतालीं जोखून इश्टीडूक देखून ते बरेपणाक पावले राजी जायना म्हूण निराशी पावतात जावं शिकवण मेवतो गोच पावली नीट रस्त्यार येवं भुकेक शीत वाडीत वीक बोरसून नाडीत म्हूण कबूल नासलेत जेवं पोंक विचित्र दिसो एक नमुनो कसो पावलो इश्टांक देख दिवं उलोयलेलीं उतरां पिताळलेलीं चित्रां तेंपान बदलतात जोशीं कीड लागता बोरांक तशेंच त्या तोरांक नोसायेन पडटात लाशीं रोगताचे बावगोट लासतात खुद एकूट बायलां सांगण्या उदेशीं उणो येता मोज्यान घालीत तर उज्यान अवघड आसले जावंक दोशी मिरसांगे कापडोत आतूल पोतबिरांत आसली हातान घेवन घाबरो त्या आसी ताची सिसली इश्ट आसलेत शाणी पूण बुलोंक ताणी मांडणी काडूंक ना कसली इश्टे रावन गोट सांबाळून एकवट समजोणी दिली ओसली न्हिदल्यात गोयणानो तोर वेगळी जागी जायात
उलोवपाचें सोडून दियात आयकोनी काणी काळात सोजमोणी